ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह काली 23 फरवरी के राज्यपाल पद के शपथ लिही। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ राज्य के भारतीय प्रशासनिक सेवा, आईएएस, के पद ला बढ़ा दे हे, जेकर बाद ए पद के संख्या ला 202 कर दे गे हे। अउ केंद्र सरकार ह सबो राज्य सरकार अउ केंद्र शासित प्रदेश ला ग्रेड 1 प्रवेश परीक्षा बर उमर के सीमा ला 6 बछर ले जादा करे के दिन निर्देश। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह काली 23 फरवरी के राज्यपाल पद के शपथ लिही। राजभवन के दरबार हाल म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ह बिहनिया 11:30 बजे ओमन ला पद अउ गोपनीयता के शपथ दिलाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज बिहनिया राजधानी रायपुर के स्वामी विवेकानंद विमानतल म पहुंचिन। मुख्यमंत्री बघेल ह विमानतल परिसर म बने नवीन स्टेट हैंगर म उंखर मन के स्वागत करिन। ए बेरा म राज्यपाल ला गार्ड ऑफ ऑनर घलो दे गिस अउ एकर बाद उमन ला सम्मानित करे गिस। ए बेरा म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल, स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम समेत कतकोन जनप्रतिनिधि अउ वरिष्ठ अधिकारी मन घलो रिहीन। मुख्यमंत्री ह स्वागत कार्यक्रम के बाद मीडिया ले गोठबात करत कहिन कि छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह हर अनुभवी राजनेता हरय। छत्तीसगढ़ ल उखर मन के अनुभव के फायदा मिलही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह एखर ले पहिली आंध्रप्रदेश के राज्यपाल रहिन। उमन ह ओडिशा के राज्य विधानसभा बर पांच घाव विधायक घलो चुने गे हे। संगे संग ओडिशा सरकार म चार बेर मंत्री घलो रहि चुके हे। श्री हरिचंदन ह ओडिशा के रहइया हे। उमन ह अर्थशास्त्र म ऑनर्स के डिग्री के संग एलएलबी के घलो शिक्षा ले हरय। लंबा बेरा तक उमन ह वकालत म घलो सक्रिय रहिन। High court bar association action committee के अध्यक्ष के रूप म श्री हरिचंदन ह 1974 म सुप्रीम कोर्ट के न्यायाधीश मन के अतिक्रमण के खिलाफ ओडिशा म वकील मन के आंदोलन के नेतृत्व घलो करे रहिन। श्री हरिचंदन ह ऐतिहासिक जेपी आंदोलन म घलो महत्वपूर्ण भूमिका निभाए हरय, जेकर बर आपातकाल के बेरा म ओमन ला कतकोन महीना तक जेल म घलो बंद रहे बर पड़िस। राज्यपाल के साहित्य म घलो प्रमुख योगदान रहे हे। केंद्रीय मंत्रिमंडल ह बछर 2022-23 बर अनिवार्य जूट पैकेजिंग मानदंड ला आज मंजूरी दे दे हे। नियम के अनुसार खाए के जिनिस ला पूरा अउ शक्कर के 20 प्रतिशत जरूरी रूप ले जूट के बोरी म अब पैक करे जाही। उहें, केंद्रीय मंत्रिमंडल ह भारत के 22वां विधि आयोग के कार्यकाल ला 31 अगस्त 2024 तक बढ़ाए ला स्वीकृति दे हे। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ राज्य के भारतीय प्रशासनिक सेवा, आईएएस, के पद ला अब बढ़ा दे हे। प्रदेश म अभू तक आईएएस के 178 ठिन पद रहिन हे, जेला बढ़ा के अब 202 कर दे गे हे। भारत सरकार ह राजपत्र म एला प्रकाशित करे हे। केंद्र सरकार ह सबो राज्य सरकार अउ केंद्र शासित प्रदेश ला निर्देश दे हे कि ओमन ह ग्रेड 1 प्रवेश परीक्षा बर उम्र सीमा ला 6 बछर ले जादा करय। शिक्षा मंत्रालय के स्कूल शिक्षा अउ साक्षरता विभाग ह एकर बारे म राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ला चिट्ठी लिखे हे। मंत्रालय ह किहीन हे कि राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के उद्देश्य देश म राष्ट्रीय स्तर म लइका मन के भविष्य ला मजबूत बनाना हे। शुरुआती चरण बर सबो लइका मन के सीखे के 5 बछर तक के अवसर होथे। एमा 3 बछर के प्री स्कूल शिक्षा अउ 2 बछर के प्राथमिक ग्रेड 1 अउ ग्रेड 2 शामिल हरय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव के नेतृत्व म चलत प्रदेशव्यापी अभियान मोर आवास मोर अधिकार आंदोलन ल लेके भारतीय जनता पार्टी ह प्रदेश भर म प्रदर्शन करत हे। एकर चलत भाजपा विधायक बृजमोहन अग्रवाल के अगुवाई म रायपुर के शंकर नगर म बने कृषि मंत्री रविंद्र चौबे के निवास के घेराव करे गिस। ए बेरा म बड़का संख्या म भाजपा कार्यकर्ता मन ह नाराबाजी करत हुए प्रदर्शन करिन हे। अभियान के चलत भाजपा नेता मन ह आज रायपुर समेत 10 ठिन विधानसभा क्षेत्र म जनता के बीच जाके प्रधानमंत्री आवास योजना ले वंचित लोगन मन ला उंखर हक दिलाए बर राज्य सरकार ले संघर्ष करे अउ ओ जम्मो वंचित मन ला आवास दिलाए के गोठबात कहे हे। प्रदेश भाजपा सह प्रभारी नितिन नबीन ह कबीरधाम जिला के कवर्धा विधानसभा क्षेत्र म ए अभियान के चलत वंचित लोगन मन ले भेंट करे रिहीन। उहें, राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह कोरबा जिला के कटघोरा विधानसभा क्षेत्र के लोगन करा पहुंचिन। एकर अलावा पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक ह बिलासपुर जिला के बिल्हा विधानसभा क्षेत्र, प्रदेश भाजपा महामंत्री ओपी चौधरी ह रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा क्षेत्र म क्षेत्रीय विधायक अउ राज्य कैबिनेट मंत्री उमेश पटेल के निवास के घेराव करे रिहीन। राज्य सरकार डहार ले मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना के चलत निजी भुइयां म वृक्षारोपण बर इच्छुक अउ पात्र हितग्राही मन ला 5 एकड़ भुइयां म पेड़ लगाए बर अनुदान दे जाही। योजना के अंतर्गत टिशू कल्चर सागौन, चंदन, क्लोनल नीलगिरी, मीलिया डूबिया, टिशू कल्चर बांस अउ आने उपयोगी प्रजाति के पौधा लगाए जाही। राज्य म निजी भुइयां म व्यावसायिक उद्देश्य ले वृक्षारोपण ला प्रोत्साहित करे बर वन विभाग ले जुड़े अधिकारी मन बर राज्य स्तरीय कार्यशाला के आयोजन करे गिस, जेमा बताए गिस के 5 एकड़ ले जादा भुइयां होए म 50 प्रतिशत अनुदान दे जाही। कार्यशाला म वृक्षारोपण विशेषज्ञ प्रेमलाल जैन, रायपुर कलेक्टर समेत नगर निगम अउ वन विभाग के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। गुजरात म 8 ले 17 मार्च तक होवइया नेशनल तीरंदाजी स्पर्धा म कोंडागांव जिला के तीन झिन खिलाड़ी छात्रा मन ह प्रदर्शन करही। एमा रमिता सोरी, सुशीला नेताम अउ सावित्री मंडावी ह शामिल हरय। ए खिलाड़ी मन ह राज्य स्तरीय सीनियर तीरंदाजी स्पर्धा म अपन प्रतिभा के सुग्घर प्रदर्शन करे रिहीन। ए तीनों छात्रा मन कोंडागांव के शासकीय गुंडाधुर कॉलेज म पढ़त हें। उहें, जिला कलेक्टर दीपक सोनी संग कतकोन अधिकारी मन ह ए तीनों छात्रा मन ला बधई अउ शुभकामना दे हें। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन रायपुर के निवास कार्यालय म छत्तीसगढ़ राज्य के प्रथम स्वप्न दृष्टा स्वर्गीय डॉक्टर खूबचंद बघेल के पुण्यतिथि म उमन ला श्रद्धांजलि अर्पित करिन। सेना के छत्तीसगढ़ अउ ओडिशा सब एरिया डहार ले 24 फरवरी के नवा रायपुर स्थित मिलिट्री स्टेशन म सेवानिवृत्त सैनिक मन बर रैली के आयोजन करे जाही। राज्य महिला आयोग डहार ले आज अंबिकापुर के कलेक्ट्रेट सभाकक्ष म जनसुनवाई होइस। आयोग अध्यक्ष किरणमयी नायक के आगू तीन ठिन जिला के 57 ठिन मामला ला राखे गे रिहिस हे, जेमा ले 10 ठिन मामला के निराकरण तुरते कर दे गे हे। राजनांदगांव जिला के छुईखदान करा लकड़ी ले भरे एक ठिन ट्रक ह अनियंत्रित होके पलट गे। ए घटना म ट्रक म सवार एक झिन मनखे के मउत होगे, त उहें छह झिन लोगन मन ला चोट आए हे। कोरबा म शासकीय स्कूल शिक्षक डहार ले वेतन विसंगति के मांग ल लेके करे जात हड़ताल के असर लइका मन के पढ़ाई म दिखे बर धरे हे, जेकर ले गांव-गंवई के शिक्षा व्यवस्था ह बड़ प्रभावित होवत हे। अउ बालोद जिला के गुंडरदेही थाना क्षेत्र म पाछू रतिहा एक ठिन रद्दा हादसा म चार झिन के मउत होगे रिहिस हे, जेमा एक झिन माई लोगिन अउ ओकर बेटा समेत दू झिन आने-आने मनखे शामिल हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह काली 23 फरवरी के राज्यपाल पद के शपथ लिही। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ राज्य के भारतीय प्रशासनिक सेवा, आईएएस के पद ला बढ़ा दे हे, जेकर बाद ए पद के संख्या अब बाढ़ के 202 हो गे हे। अउ केंद्र सरकार ह सबो राज्य सरकार अउ केंद्र शासित प्रदेश ला ग्रेड 1 प्रवेश परीक्षा बर उमर सीमा ला 6 बछर ले जादा करे के महत्वपूर्ण निर्देश दीन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। मोला देवव बिदा। जय जोहार।